चंचल काया मोहनी माया ले। ये पीरित वाले सैया धीरज धर लेते हैं। संगवारी हो, बहुत ज्यादा टेंशन के बात हो गे हे। थोड़ा से समय दुहू का, एक ठन छोटी सी कहानी सुनाना हे। संगवारी हो, अगर आप मन कुछ काम करत ह अउ वो काम के आप मन ला मेहनताना नहीं मिली, वो काम के अगर आप मन ला पैसा नहीं मिली, तो आप मन ला कैसे लगही? तो संगवारी हो, आज मैं बताना चाहत हूँ छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के एक काला सच। कुछ लोगन मन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला बदनाम करना चाहत हे। जी हाँ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री फलत फूलत हे, तेन ला बर्बाद करना चाहत हे कुछ लोगन मन। संगवारी हो, मैं बात करत हूँ आस्था शर्मा, जे संगवारी हो, जेकर मूवी आ रहिस हे हाय पैसा करके। यूट्यूबर मन मेहनत करे रहिन हे अउ ओखर मेहनत के पैसा नहीं मिलिस हे। अउ ओ इन्फ्लुएंसर अउ ओ यूट्यूबर में मैं भी रहे, मैं भी दो तीन ठो वीडियो बनाए हूँ, महू ला ओखर अभी तक पैसा नहीं मिलिस हे। संगवारी हो, एक वीडियो बनाए बर बहुत मेहनत करे ल पड़थे यार, एक क्रिएटर ला बहुत मेहनत करथे। एक तो अपन घर से जाबे, पब्लिक प्लेस में जाके वीडियो बना, वहाँ आके वीडियो एडिट कर, थंबनेल डाल, पोस्टर डाल, ये तो वीडियो क्रिएटर ही जानथे। लेकिन ओखर बावजूद भी वो पैसा नहीं मिली त कैसे लगही बता। अउ खास करके अगर आप मन बड़े सिटी में रहत हवा, बिना पैसा के कहीं कुछ बात नहीं होवय। मैं बात करत हूँ रायपुर जैसे सिटी में हमन हवन संगवारी हो, प्रमोशन के वजह से आज हमन यहाँ पर रायपुर सिटी में हवन। अगर वही पैसा प्रमोशन के अगर हमला नहीं मिली त कैसे लगही, आपे मन बताओ संगवारी हो। मेहनताना नहीं मिलथे त हर कोई ला खराब लगथे, लेकिन संगवारी हो, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के लोगन मन काबर नहीं समझे? ये तो आस्था शर्मा जेखर पैसा, हाय पैसा जो मूवी आ रही तेखर यूट्यूबर मन के पैसा नहीं मिलिस। संगवारी हो, एखर अलावा दो तीन मूवी ऐसे भी है जेखर अभी तक हमला पैसा नहीं मिलिस, जेखर नाम ला मैं बताना चाहता हूँ। एक तो दंतेला मूवी आ रहिस हे, दंतेला मूवी देखे रहे हो आपो मन सिनेमा घर में जाके, वो पिक्चर के प्रोड्यूसर रहिस हे शांतनु पाटनवार। तो संगवारी, वो पिक्चर के भी अभी तक हमला पेमेंट नहीं मिले। अउ एक पिक्चर अउ आ रहिस हे करण खान के मोहि डारे 2, वो पिक्चर के प्रोड्यूसर रहिस हे अनुपम वर्मा, ओखर भी पैसा हमला नहीं मिले। संगवारी हो, बहुत मेहनत करे ल पड़थे यार, एक यूट्यूबर ला वीडियो बनाए बर बहुत मेहनत लगथे। अगर ओखर मेहनताना नहीं मिले तो बहुत ज़्यादा खराब लगथे। संगवारी हो, इसने छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के लोगन मन हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला बदनाम करत हे। अभी आस्था शर्मा के कॉल रिकॉर्डिंग बहुत ही ज़्यादा वायरल होवत हे, जो राजकुमार सतनामी डाले रहिस हे, जैसे आप सब मन जानत हो, अभी भी वीडियो बहुत ही ज़्यादा वायरल होवत हे। तो संगवारी हो, हमन बहुत ज़्यादा विनती भी करे रहे हन आस्था शर्मा ला, दे दो मैम, आप मन मूवी के जितना भी पैसा देना चाहत हो दे दो, पूरा नहीं दे सको तो आधा दे दो, ऐसे कहिके। तो आस्था शर्मा साफ साफ मना कर दे रहिस हे, मैं नहीं दे सकूँ, आप मन जो करना चाहत हो वो कर लो, ऐसे कहिके। मेहनत करने के बावजूद भी अगर आप मन ला पैसा नहीं मिली तो आप मन बताओ, आप मन के दिल में कैसे बीतही? संगवारी हो, हमन ला भी बहुत ज़्यादा खर्चा लगथे, पेट्रोलिंग चार्ज लगथे, आना जाना अउ बहुत सारा खर्चा लगथे संगवारी हो। तो बतावा आप मन कैसे लगही? तो संगवारी, ये तो आस्था शर्मा के बात है। अउ बहुत सारा ऐसे प्रोड्यूसर जेन हमन पैसा ला अभी तक नहीं दे, वो प्रोड्यूसर के नाम ला तो नहीं लेना चाहन, लेकिन दो तीन प्रोड्यूसर ऐसे जेन हमन पूरा पैसा ला अभी तक नहीं दे, वो प्रोड्यूसर के आप मन ला नाम ला बताएं संगवारी हो। जैसे कि अभी आस्था शर्मा के वीडियो वायरल होवत हे, राजकुमार सतनामी डाले तेन वाले वीडियो ह, और बहुत ज़्यादा वायरल होवत हे। और ऐसने शांतनु पाटनवार जेखर दंतेला मूवी आ रही, तेखर पैसा अभी तक हमला नहीं मिले। अनुपम वर्मा जेखर मोहि डारे 2 पिक्चर आ रहिस, करण खान उमा मुख्य अभिनेता रहिस हे, ओखर भी पैसा अभी तक नहीं मिले। तो संगवारी हो, आप मन एक बात बतावा कि ऐसन आदमी मन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ल बदनाम करत हे कि नहीं करना, ते बतावा। संगवारी हो, कोई भी प्रोड्यूसर जब पिक्चर बनाथे तो का director, hero, heroine, technician, cameraman मन ला पैसा नहीं देवे का? फ्री में बन जाथे। हमर मेहनत फ्री में आथे का बताओ? एक यूट्यूबर मन के मेहनत, हमन तो संगवारी हो कैमरा के पीछे मेहनत करथन अउ आके एडिट करथन, वीडियो पोस्ट करथन। संगवारी हो, आपो मन बतावा, ये कहाँ तक सही है? ऐसन आदमी मन संगवारी हो हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री पूरी तरीका से बदनाम करत हे। आप मन ला का कहना है एकर बारे में, हमला कमेंट करके जरूर बतावा।